तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, हमन आए हन पुराना गार्डन, यानी कि यहाँ पे देख सकत हो आप मन अपनी, और ये देख सकत हो आप मन जैसे कि झाड़ू है, और यहाँ पे हमारे छोटे छोटे चुरकी, यहाँ देख सकत हो बहुत झाड़ू एक खरहारे के। कितना मा मिलथे बांस ह? अभी तो 200 रुपये मिलत हे, 200 रुपये मिलत। तो बांस के कै ठो बनथे? वही छः सात ठो बन जाथे। टुकनी? हाँ। अच्छा, हाँ, ठीक है। और एक दिन मा कतेकन बेच डरथो? 500, कभी 500 भी बेचा जाथे, कभी 1000 भी। हाँ। एक 150 लेता। हाँ, हाँ। और वो जो बर्री ना। हाँ, हाँ। जय जोहार संगवारी हो, तो स्वागत है आप मन के मोर YouTube channel CG family blog में। संगवारी हो, आप मन देख सकत हो, हमन आए हन आज वो खास जगह जहाँ पे आप मन ला कुछ खास चीज दिखाने वाला हन। तो संगवारी हो, आप मन हमर वीडियो के अंत तक बने रहू। तो चलो फिर आप मन ला दिखाथन वो खास चीज का है और कौन जगह में है और कौन पास है और कैसे बनथे और का है तेन ला। संगवारी हो, तो बने रहू आप मन। चलो फिर आज के वीडियो ला शुरू करथन। संगवारी हो, आप मन देख सकत हो, हमन आए हन पुराना गार्डन, यानी कि गायत्री मंदिर के पास, नगर पालिका रोड, यहाँ पे देख सकत हो आप मन। तो संगवारी हो, ये आगे में हवे नगर पालिका, तो आप मन देख सकत हो, ये पास भारत माता चौक वगैरह है। तो यहीं पे आए हन संगवारी हो, और खास चीज ला अभी आप मन ला दिखाने वाला हन। मन देख सकत हो, हमन आए हन जहाँ पे चुरकी, चुरका, टुकना, टुकनी और यहाँ पे झाड़ू वगैरह बनाथे, तो वही जगह में आए हन संगवारी हो। यहाँ पे देख सकत हो आप मन, बहुत ही सुंदर अनेक प्रकार के यहाँ पे बने हुए हैं। तो यहाँ देख सकत हो, पर्रा है, परई है, और अभी इंखर मन के बहुत ज्यादा शादी में इस्तेमाल होने वाला है। यहाँ देख सकत हो आप मन, ये देखो पर्रा वगैरह बने हुए हैं। तो यहीं आए हुए हैं संगवारी हो, और ये हरे अपन नगर पालिका रोड में गायत्री मंदिर वाले के जस्ट साइड में संगवारी हो, गायत्री मंदिर के। यहाँ पे देख सकत हो आप मन, तो यहाँ देख सकत हो मस्त मस्त है यहाँ पे चुरकी, टुकना, टुकनी, और ये देख सकत हो झउहा भी है। तो ये पास बनथे संगवारी हो, बहुत ही नेचुरल, एकदम बढ़िया बढ़िया। तो यहाँ पे देख सकत हो आप मन, ये देखो संगवारी हो, आप मन देख सकत हो, हमन आए हन गायत्री मंदिर के पास, और यही जस्ट साइड में मिलथे संगवारी हो टुकना, टुकनी, और ये देख सकत हो आप मन जैसे कि झाड़ू है, और यहाँ पे हमारे छोटे छोटे चुरकी, यहाँ देख सकत हो बहुत ही सुंदर प्यारा बनाए हुए हवय। और यहाँ देख सकत हो संगवारी हो, शादी के सीजन में अभी मोर मुकुट वगैरह बना हुआ है, यहाँ देख सकत हो। और छोटे छोटे चुरकी पूजा वगैरह में इस्तेमाल आथे, तो आप मन देख सकत हो। और यहाँ देख सकत हो संगवारी हो, छोटे छोटे परई, जो मतलब कहे जाए तो कई चीज के काम आथे। और पहली खाना वाना पकाना तो पसाए के काम आथे, इसे पसैनी भी बोलथे ना, परई। और यहाँ देख सकते हो संगवारी हो, यहाँ देखो पर्रा, जो अभी शादी के सीजन में बहुत ज्यादा काम आही पर्रा के, आप मन ला तो मालूम ही होही। तो आप मन यहाँ आके खरीदी कर सकते हो, बहुत ही बढ़िया ताजा ताजा यहाँ पे बने हुए हैं नया नया, तो देख सकते हो आप मन। और ये तरफ देखो, तो जैसे कि आप मन देख सकते हो, ये तरफ पूरा बढ़िया बढ़िया, ये देख सकते हो जैसे कि झाड़ू एक खरहारे के कोठा वगैरह साफ करे के, तो आप मन देख सकते हो बहुत ही बढ़िया यहाँ पे बांस के पूरा बनाए हुए हैं। और अभी गर्मी जैसे ही स्टार्ट हो चुके हैं संगवारी हो, तो यहाँ देख सकते हो ये है खस हरे कूलर वगैरह में लगाए के नया नया खस। तो यहाँ से आप मन संपर्क करके ले जा सकते हो, जस्ट गायत्री मंदिर के बगल में ही है। संगवारी हो, आप मन ला दिखाओ ना जो भी यहाँ पे सामान बनथे और का का मिलथे तेन ला, तो आप मन यहाँ आके ले सकते हो, संपर्क कर सकते हो, जस्ट गायत्री मंदिर के साइड में है। और चलो हमन अभी बात करथन भैया जी से कि ये सब बनाथे जो टुकना टुकनी, तो ओखर लिए बांस कहाँ से लेके आथे और कितना दिन में ये सब चीज है एक ठो तैयार कर लेथे, ओला सब ला पूछथन संगवारी हो। तो चलो आप मन देखते रहना, बने रहना। तो संगवारी हो, यहाँ पे बहुत ही सुंदर सुंदर बनाए हुए हैं, तो चलो अब पूछथन हमन ह, ये पास बैठे हवय दीदी भैया मन, ये दे जेन मन बनाथे, तो यहाँ पे दीदी है, ओखर से पूछथन। तो जैसे कि दीदी हो, आप मन जैसे चुरकी ल बनात हो, त बांस वगैरह ल कहाँ से लात हो आप मन? लेके लाता हूँ। कौन, कहाँ से? वो खमरिया जाए लगथे ना, पहले सरकार मन दे दिस हे। हाँ, हाँ। अब तो ढंग से बांसो भी नहीं दे। ऐसे? अब खरीद के ला के अपन खुद की बनाता है। हाँ, एक तो दिन में नहीं बनेगा। हाँ, हाँ, तो कितना मा मिलथे बांस ह? अभी तो 200 रुपये में मिलत हे, 200 रुपये में लेके लाता हूँ। ऐसे एक ठो बांस ह 200? हाँ, 200 रुपये में लाता हूँ। और दादा, और एक ठो बांस के कै ठो बनथे? वही छः सात ठो बन जाथे। टुकनी? हाँ। अच्छा, और ओखर बाद कतेक दिन में बना डरथो टुकनी मन ला? 2 दिन में बनथे। हाँ। 3 दिन फाड़े लगथे। हाँ। ये 2 दिन में बन जाथे तो टुकनी ह। हाँ, कै ठो बन जाथे मतलब फिलहाल? एक बांस में छः सात ठो बन छः सात ठो? हाँ। तो मतलब ये काम ला कब से करत हो आप मन? मैं बचपन से करत हूँ। बचपन से। और प्रॉपरली आप मन यहीं के हो? नहीं, हाँ, यहीं के, कंवरगंज के हैं। अच्छा, तो बचपन से ही सीखत रहे हो ना? हाँ, बचपन। और आज पूरा सीख गया हो, अब ये सब काम करत हो। हाँ। यानी कि आपके पूरा परिवार करत रहिस होही पुराना, है ना? भाई मन, हमर माँ मन सब, हमर यही हमर रोजगारे छी। अच्छा, हाँ, हाँ। हमन जात के कंडरा हरन। हाँ, हाँ, हाँ। हमर यही रोजगारे छी, यही काम करथन। ठीक है। और एक दिन में कतेकन बेच डरथो? 500, कभी 500 भी बेचा जाथे, कभी 1000 भी बेचा जाथे। हाँ, हाँ। अब धंधा ऊपर रहिथे। हाँ, हाँ, हाँ। अब कोनो दिन एको पैसा भी नहीं आए। अच्छा, हाँ, ठीक कहथस। जैसे कि अभी शादी के सीजन आए हे और पर्रा बनाए हो आप मन, दिखाए हो मैं, तो पर्रा के रेट कतेक हे अभी? अभी तो पर्रा हमन 150 में बेचत हन। 150 में? अपन खुद के बनाए हन तो 150 में बेचत हन। हाँ, हाँ। और ये जो एला का बोलथे, ये वाले ला? ये तेलमौरी हरे। तेलमौरी। हाँ। तो एकर के रुपया? एला 50 रुपया में देथन। 50 रुपया ना? और जैसे कि वो पास है, वो जो धुके के है, बिंझना। बिंझना, बिंझना। वो भी 50 रुपया। 50 रुपया ना? हाँ। तो और एक है टुकनी उकनी मन के? एक टुकनी के एक 150 लेथन। हाँ। एक 150 लेथन। हाँ, हाँ। और वो जो पर्री ना, हाँ, हाँ, हाँ। वो 20 रुपया। ये वाले? हाँ, ये वाला 20। तो ये देख सकते हो, 20 रुपये के संगवारी हो। हाँ, ये 20 रुपया। हाँ, तो ये वाला जो बच्चा वच्चा रोथे, हाँ, हाँ। ओखर लिए भी बना हन एदे। हाँ, हाँ। एला भी देथन हमन 20 रुपया में। हाँ। अब 1 रुपया कहाँ दी? हाँ। लेकिन ये नियम से चलथे। नियम से, है ना? हाँ, एला भी 20 रुपया। 20 रुपया, है ना? तो और ये झाड़ू मन? ये झाड़ू मन ला हमन ले हन 20 रुपया में। हाँ। तो ओला 50 के दू में भी बेच देथन। हाँ, हाँ। और 30 रुपया भी ला। और ओला तो खरहरा ल तो तुही मन बनाहू ना? नहीं, ओला खरीद के लाथन। खरीद के लाए हो? पर्रा, टुकना, सुपा वाला। हाँ, ठीक है। और सूपा नहीं दिखत हे। सूपा खतम हो गए। खतम हो गए। ये आगे वहाँ। हाँ। ये 2 दिन के बाद आवे ना तो सूपा। हाँ, ले ना, ठीक है ना। तो बढ़िया लगिस आप मन से बात करके, है ना? तो संगवारी हो, देखे हो ना, बहुत ही बढ़िया बताइस दीदी हा, कैसे कैसे करके कहाँ से लेके आथे बांस और कितना दिन में बनथे और एक बांस के कितना ठो टुकनी, टुकना, झउहा बनथे, ओला बताइस और रेट ला भी आप मन ला बताइस। तो आप मन आके यहाँ से खरीदी कर सकथो। बहुत ही बढ़िया देख सकथो संगवारी हो, बनाए हुए हे। और यहाँ पे आप मन देख सकथो, ये दे, तो यहाँ देख सकथो, बहुत ही सुंदर इमन यहाँ पे रोज बनाथे। आज तो बना के बैठे हुए हे, सामान खतम हो गए हे और ये कंप्लीट करके रखे हुए हे। यहाँ पे देख सकथो, जैसे कि आप मन ला मैं पूरा दिखाए हों, सबके रेट बताए संगवारी हो। यहाँ पे बहुत ही बढ़िया लगिस। और यहाँ देख सकथो, गर्मी जस्ट स्टार्ट होने वाला है, तो ये देख सकथो आप मन खस ला लेके आए हुए हे यहाँ 1500 बंडल में। तो संगवारी हो, यहाँ पे आप मन ला खस भरवाना रही तो आ सकथो, बहुत ही सस्ता दाम में यहाँ पे खस भराथे। तो आप मन आके यहाँ संपर्क कर सकथो, गायत्री मंदिर के जस्ट साइड में। यहाँ देख सकथो आप मन, ये जो है राम रसोई के पास। तो संगवारी हो, यहाँ पे जरूर आना। और टुकनी, झउहा, पर्रा, बिन्ना, ये सब चीज़ मिलथे यहाँ पे, तो आके खरीदी कर सकथो। तो यहाँ देख सकथो आप मन, सब प्रकार के यहाँ पे सामान हवय। यहाँ देखो। तो संगवारी हो, आप मन ला लेके आए रहेंव मैं गायत्री मंदिर के पास, और यहाँ पे बनथे जबरदस्त बांस के बर्तन सामान। यहाँ पे देख सकते हो चुरका है और टुकनी है, टुकना है, झउहा है, वहाँ पे देख सकते हो। और यहाँ देख सकते हो खस वगैरह, झाड़ू, बाहरी, सुपा, सुपेली, परई, पर्रा। तो संगवारी हो, आप मन आके यहाँ पे खरीदी कर सकते हो और बहुत ही बढ़िया यहाँ पे दाम है, ज़्यादा महंगा भी नहीं है संगवारी हो। तो आप मन जरूर आना एक बार और यहाँ पे आके